जून 2025 एक आपले चेडू 13 वर्षाचे चेडू घरातल्या ना जाले म्हणून बापायन बिचोली पोलिसांक कागाळ केली आणि त्याच्या 2 दिसा उपरांत चेडू पावना म्हणून 25 तारखेक 25 जून 2025 ही डिचोली पोलिसांनी केस रजिस्टर केली, अपहरणाची केस अशी रजिस्टर केली आणि त्याच्या उपरांत डिचोली पोलिसांन 13 वर्षाचे चेडू हे किडनॅप झाले आणि ह्या संदर्भात अनोळखी व्यक्ती म्हणून रजिस्टर केल्या उपरांत 24 तासाच्या भितर डिचोली पोलिसांनी वेर्णा हांगासर एक 28 वर्साचो सोसो चंदन मुर्मू हेका वेर्णा हांगा तर त्या चेडवा सकट धरलो आणि त्याच्या उपरांत पोलिसांनी धरल्या उपरांत त्या चेडवाक अपनागर हांगासर हाडून सोडला। मेळटा ती म्हायती अशी की 22 तारखेक एक 13 वर्साचे चेडू आपल्या घरा कडेन पावना म्हणून बापायन एक केस रजिस्टर बिचोली पोलीस स्टेशनान केली। 48 हॉर्स जी आसा ती वचोंक जाय आसली आणि त्याच्या नंतर केस रजिस्टर केली जाता म्हणून 25 तारखेक बिचोली पोलिसांनी अपहरणाची केस रजिस्टर केली आणि ह्याच्या उपरांत बिचोली पोलिसांनी आपली एक टीम तयार केली PI विजय राणे यांच्या खाला आणि तितून जे पोलीस आसले ते श्रीधर कामत, VK शळफरकर, विराज धावस्कर, रश्मीर मातोंडकर, SC निलेश फुगेरी, PC दयानंद खांडेपारकर, शैलेश दवणे आणि LPC स्मिता कोपकर आणि प्रचिता गावस यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या टीमीच्या फुल टीम जी आहे ती त्या चेडवाच्या शोधाच्या हातून भायर पडली आणि तांकां जेन्ना म्हायती मेळ्ळ्या उपरांत तेंच्यांनी वेर्णा हांगासर त्या जो चेडवाचो रेकॉर्ड ट्रॅक करून थंयसर तेंच्यांनी तो झारखंड हांगातलो चेडो आणि जो त्यांच्या वांगडा खंय तरी जे म्हायती मेळ्ळी त्या प्रमाणे त्यांनी वेर्णा हांगासर वचून झारखंड हांगातलो 28 वर्साचो जो चेडो आहा जो सोसो चंदन मुर्मू तो ताका थंय 24 तासां भितर धरलो आणि त्याच ठिकाणी ते चेडू आशिल्ले आणि त्याच्या नंतर दोगांच्या चेडवाक सुखरूप बिचोली पोलिसांन आपल्या ताब्यात घेवन फुडली तपास करपा लागून ताका मेर्शे हांगासर जे अपना घर आहा ते हांगासर ताका सोडलेले आहा आणि त्याच्या उपरांत मागीर सोसो चंदन मुर्मू जो 28 वर्साचो झारखंड हांगातलो जो भुरगो आहा तो हांगासर सद्या गोंयांत काम करता त्या भुरग्याचेर सद्या बिचोली पोलिसांनी आपल्या ताब्यात सद्या दवरले आहा आणि आयज ताका बिचोली पोलिसाच्या कोर्टान सद्या हाजीर केल्ले आहा आणि फुडली तपास आणि फुडले जे तेजी कोर्टान ताका ताब्यात घेवचे जी डेट आहा ती मेळटली आणि त्याच्या उपरांत तेजी फुडें जी तपास जी आहा ती बिचोली पोलीस करीत रावतले। स्टुडंटा खातीर सिद्धार्थ